मानु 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 ओझा मानु हमर बात यो। मानु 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 ओझा मानु हमर बात यो। कोजगरा में विदा करब, कोजगरा में विदा करब। घड़ी साइकिल साथ यो। मानु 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 ओझा मानु हमर बात यो। कोजगरा में विदा करब, घड़ी साइकिल साथ यो। कोजगरा में विदा करब। घड़ी देब साइकिल देब सफारी के सूट यो। घड़ी देब साइकिल देब सफारी के सूट यो। सोना के अंगूठी देब, सोना के अंगूठी देब। रेशम के रुमाल यो। सोना के अंगूठी देब, रेशम के रुमाल यो। कोजगरा में विदा करब। गछ कल में गई लेलखिन ससुर के ने लाज यो। गछ कल में गई लेलखिन ससुर के ने लाज यो। हमरो जे मुँह ताको करू ने विचारियो। हमरो जे मुँह ताको करू ने विचारियो। कोजगरा में विदा करब। सासु कनैत कहथिन सुनु ओझा बात यो। सासु कनैत कहथिन सुनु ओझा बात यो। हमरो जे मुँह ताको, हमरो जे मुँह ताको। राखो हमरो लाज यो। हमरो जे मुँह ताको राखो हमरो लाज यो। कोजगरा में विदा करब। सरहोज हँस कऽ कहथिन सुनु ओझा बात यो। सरहोज हँस कऽ कहथिन सुनु ओझा बात यो। एहन सुंदर कनिया देलौं, एहन सुंदर कनिया देलौं। उहे कई लाख यो। एहन सुंदर कनिया देलौं। उहे कई लाख यो। कोजगरा में विदा करब। मानु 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 ओझा मानु हमर बात यो। मानु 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 ओझा मानु हमर बात यो। कोजगरा में विदा करब। कोजगरा में विदा करब। घड़ी साइकिल साथ यो। मानु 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 ओझा मानु हमर बात यो। कोजगरा में विदा करब। घड़ी साइकिल साथ यो।
कोजगरा में विदा करब।